जोहार रावरे मन के रावरे के उलगुलान जोहार यूट्यूब चैनल में स्वागत है। थंबनेल देख के सबे के शायद पता चल गलक हमनी का विषय लेके ये वीडियो के बनाई जाती, तो कोनो देरी नहीं करके हमनी सीधा पॉइंट में आबोई। उकर आगे रावरे के एक विशेष अनुरोध है कि हरावरे हमनी के यूट्यूब चैनल उलगुलान जोहार के सब्सक्राइब और बेल आइकन के दबाइक नहीं भुलाबा, ताकि फ्यूचर में और कोनो ऐसा वीडियो अपलोड करले से जल्द नोटिफिकेशन पाई जाबा। आज के विषय है के forest department post recruitment जोनटा कि रिसेंटली ओला है पोस्ट एडवर्टाइजमेंट उकर विषय में ये वीडियो के सादरी से बनाए के एकटा उद्देश्य लगे जे हमनी के आदिवासी भाया बहिन दादा दीदी मन वीडियो से मोटिवेट होई के ज़्यादा से ज़्यादा अप्लाई करवाई। तो चला जानबोई पोस्ट के बारे में, का पोस्ट है, का पोस्ट के खातिर एलिजिबिलिटी क्राइटेरिया का है, एजुकेशनल क्वालिफिकेशन का है, फिजिकल स्टैंडर्ड्स का है, उगला सब हमनी एखान वीडियो में जानबोई। तो वीडियो के अंत तक देखबा ताकि सब वस्तु के अच्छे से बुझ पाबा और का पोस्ट है, का पोस्ट के कैसन क्राइटेरिया लगी, एजुकेशनल क्वालिफिकेशन का लगी, उ सबके बुझ पाबा। एक बार अंत तक देखबा, कोनो डाउट्स नहीं रही, और देख के यदि कोनो डाउट्स रही तो कमेंट सेक्शन में जाके पूछे पड़ल। तो हमनी एखन जानबो ई एडवर्टाइजमेंट के हिसाब से कितना पोस्ट है और कितना वैकेंसी है और ओकर पे स्केल का होई, ग्रेड पे का होई और date of submission का होई, फॉर्म सबमिशन के डेट का होई, फॉर्म सबमिशन के प्रोसेस का होई, का डॉक्यूमेंट्स लगी, एलिजिबिलिटी क्राइटेरिया का है, एज रिलैक्सेशन कितना है, माने हेरी होई हेरी धर के ओबीसी के कितना है, एसटी के कितना है, उटा कास्ट हिसाब से धर के एज रिलैक्सेशन कितना है, उटा हमनी देखबई। लगे लगे एजुकेशन क्वालिफिकेशन जोनटा दे है, रिक्वायरमेंट है यहाँ फिजिकल स्टैंडर्ड उगला हमनी सब के देखबई। तो सबसे पहले मुई ग्रेड पे और पोस्ट का है, वैकेंसी कितना है उगला के बारे में बताबो। फॉरेस्टर 1 जोन की एक पोस्ट लगे फॉरेस्टर, तो उटा 144 वैकेंसी है और पे स्केल है 14,000 से 60,500 तक, 14,000 से 60,500 तक और प्लस है ग्रेड पे है जोनटा उटा 6,400 करके है। Next stenographer grade 3 के, ग्रेड 3 स्टेनोग्राफर के वैकेंसी है 11टा और सैलरी है सेम 14,000 से लेके 60,500 तक और ग्रेड पे है 8,700। फॉरेस्ट गार्ड से सबसे ज़्यादा वैकेंसी है फॉरेस्ट गार्ड में। फॉरेस्ट गार्ड के सैलरी पे स्केल है 14,000 से लेके 60,000 तक और ग्रेड पे है 5,600 टाका। और सर्वेयर माने होले जे नाকি वो एरिया के लैंड सर्वे करी, वो एरिया के लैंडटाके सर्वे करी, कौन साइड जानाले तो एखान पहाड़ एरिया बा जंगल एरिया में काटा काटी इगला माटी धसका धसकी काम गिला चलते रहेल, तो उगला सर्वे करे कर काम लगे सर्वेयर के। तो सर्वेयर के पोस्ट है 35टा जोनटा के सैलरी है 14,000 से 60,000 तक और ग्रेड पे है 6,200। माहौत है 28, माहौत मैंने तो सबे जानल हाथी के चालक जोनटा हाथी जे चलाई हाथी के तो उके माहौत बोलेन। तो 14,628 वैकेंसी है और सैलरी हो 14,000 से 60,500 तक और ग्रेड पे हो 5,000 करके। नेक्स्ट कारपेंटर मिस्त्री, कारपेंटर है एकटा ओनली एकटा कारपेंटर ओनली एकटा, तो कारपेंटर के सैलरी है 14,000 टू 60,500 और ग्रेड पे है 5,000 करके। एंड ड्राइवर है 50 ड्राइवर है 50टा वैकेंसी और उकर दरमा हो 14,000 से 60,500 तक उकर भितरे हो और ग्रेड पे है 5,200 टाका। तो हमनी देखली टोटल वैकेंसी कितना रहे, टोटल पोस्ट कितना रहे, पे स्केल और ग्रेड पे कैसन रहे उगला देखली। तो एखन हमनी देखबो एलिजिबिलिटी क्राइटेरिया का लगी। तो first of all हमनी के nationality Indian citizen होइक लगी, संगे संगे आसाम के रेसिडेंट होइक लगी, आसाम के रहने वाला होइक लगी और उके निजे के employment exchange office में रजिस्टर्ड करा हुआ होइक लगी। Next age for forest 1 and stenographer grade 2 grade 3 के जोनटा रिक्वायरमेंट है उटा होले candidate should not be more than 38 years and less than 21 years of age as on 1 January 2020। माने बोलो थे कि 38 इयर्स से बेसी होइक नहीं लगी और 21 बछर से कम होइक नहीं लगी 1 जनवरी 2020 तक। और age for forest guard surveyor mahout carpenter माने मिस्त्री के तार पीछे फॉरेस्ट गार्ड और सर्वेयर के एज के रिक्वायरमेंट है। Candidate should not be more than 38 years माने 38 इयर्स से ज़्यादा होइक नहीं लगी बयस और 18 साल से कम होइक नहीं लगी 1 जनवरी 2020 तक। एंड रिलैक्सेशन है हमनी के both B and सी जो दोनों के माने forester stenographer guard Surveyor, mahout, carpenter and driver, सब टाके मिलाई के एज रिलैक्सेशन एके में दे हैं। तो upper age limit relaxable as under 5 बछर करके एज रिलैक्सेशन देवाला है ST, SC hill, ST hill, SC और एसटी पी के। तो SC, ST, ST हिल और एसटी प्लेन के देवाला है 5 बछर के एज रिलैक्सेशन और 3 बछर के एज रिलैक्सेशन देवाला है कैंडिडेट जे गिला की ओबीसी और एमओबीसी से बिलोंग करें। तो एसटी, हमनी के एसटी, एसटी खातिर बहुत लाइट है ने। तो एसटी नाई, एसटी पाइक के सुविधा का है, का फायदा है, एखान तोদের हिया देखबा। তোদের যদি 38 ইয়ার্স রিকোয়ারমেন্ট आहे হিয়া, তো যদি তোদের 38 ইদগে 2 ইদগে 3, মানে 43 ইয়ার্স के भी যদি হয়ে যাহা, তো এসটি বা এসটি रहले से বা एससी रहले से তোদের 5 বছর रिलैक्सेशन पाई के তোদের 43 ইয়ার্স में भी 38 ইয়ার্स के जॉब टाके लेक के যোগ্যতা रहबा। तो ओहे एसटी खातिर लाइट रहेन हमनी के आदिवासी गिला, किंतु का बोलबे, सरकार के कोनो सुनाई नहीं देते। होले भी एसटी नहीं पाथी बोल के तो चुपे रहले तो नहीं हुई। ऐसा ओबीसी में ही हमनी के ट्राई करते रहे के विभिन्न जॉब के खातिर। तो मुई एज रिलैक्सेशन गिला बताई दिलो। अखन हमनी देखबोई एजुकेशनल क्वालिफिकेशन। एजुकेशनल क्वालिफिकेशन कितना लगी? तो फॉरेस्टर के खातिर है educational qualification bachelor degree in any discipline from a recognized university or any examination declared equivalent by the government. So forester केर खातिर एजुकेशनल क्वालिफिकेशन आहे कोनो रिकॉग्नाइज्ड यूनिवर्सिटी से डिग्री कराल होइक लगी, बीकॉम বা बीए বা बीएससी, कोनो একটা बैचलर डिग्री कराल होइक लगी। नहीं तो सरकार द्वारा जोन केखनो केखनो कोनो इक्विवेलेंट एग्जामिनेशन, तो फॉरेस्टर के खातिर स्पेशली যদি कोनो एग्जाम सरकार कंडक्ट कर रहे, तो उटा के सर्टिफिकेट आहे, तो उटाও देखाई के तोहनी बैचलर डिग्री नहीं है किंतु वही सर्टिफिकेट आहे, तो उटाও देखाई के तोहनी उटा अप्लाई करे पारबा। नेक्स्ट स्टेनोग्राफर ग्रेड 3 के रहे ग्रेजुएट इन एनी स्ट्रीम, कोनो स्ट्रीम में ग्रेजुएट होई लगी from a recognized college institution affiliated to a recognized university. ओहेरा जोन कोनो रिकॉग्नाइज इंस्टीट्यूशन से एफिलिएट रहे, कॉलेज यूनिवर्सिटी से ग्रेजुएट होइक लगी स्टेनोग्राफर खातिर and with having national trade certificate in stenography. Stenography के सर्टिफिकेट रहे लगी। स्टेनोग्राफी जोनटा একটা कोर्स লাগে शॉर्ट हैंड राइटिंग के। स्टेनोग्राफर माने जोनटा शॉर्ट हैंड राइटिंग में लिखे पारे बोला वस्तुटा, माने इतना खतरा है शॉर्ट हैंड राइटिंग গিলা বুঝ নাই পাবা, কিন্তু যেগিলা কোর্স কাইরেন ওদের ভালসেই জানেন। তো এটা আইটিআই में একটা কোর্স आहे স্টেনোগ্রাফি, जोनटा নাকি আইটিআই से सर्टिफिकेट मिलेला এটাকের। तो उटा कारा होइक लगी और स्पीड होइक लगी 80 वर्ड पर मिनट, 1 मिनट में 80टा वर्ड लिखे पारे स्पीड होइक लगी इन इंग्लिश। इंग्लिश में 80 वर्ड पर मिनट लिखे पारे लगी शॉर्ट हैंड राइटिंग में। नेक्स्ट फॉरेस्ट गार्ड के रहे हायर सेकेंडरी, 12 पास लगी और equivalent examination pass from a recognized board council. Forest guard के रहे 12 पास, माने हायर सेकेंडरी पास के रहे और कोनो बोर्ड, रिकॉग्नाइज बोर्ड से पास करे लगी। Next surveyor HSLC, matric pass और equivalent examination, must have certificate draftsmanship from a recognized institute. माने ड्राफ्टमैनशिप के उकेर सर्टिफिकेट होइक लगी सर्वेयर के खातिर और एचएसएलसी पास होइक लगी। माहौत के रहे क्लास 5, क्लास 8 और इक्विवेलेंट, माने क्लास 8 के ऊपर अप्लाई करे पारबेन जे गिला कि मिनिमम 3 इयर्स के एक्सपीरियंस है हाथी के हैंडल करे में, हाथी के पोसा पोसी देख रेख करे में ऊपर 3 साल के माने एक्सपीरियंस है, तो उरकम गिला माहौत के खातिर अप्लाई करे पारबेन। और कारपेंटर के रहे एचएसएलसी और इक्विवेलेंट, मैट्रिक पास होइक लगी, एग्जामिनेशन पास, मैट्रिक एग्जामिनेशन पास होइक लगी और ट्रेड सर्टिफिकेट होइक लगी फ्रॉम रिकॉग्नाइज इंस्टीट्यूशन। माने वो धर आईटीआई से कारपेंटर के कोर्स कर लेक, तो उटा के खातिर सर्टिफिकेट आईटीआई से बा कोनो रिकॉग्नाइज इंस्टीट्यूशन से उटा के सर्टिफिकेट होइक लगी संगे। नेक्स्ट ड्राइवर। ड्राइवर के क्वालिफिकेशन, एजुकेशन क्वालिफिकेशन के हेरी आहे एचएसएलसी रिक्वायरमेंट आहे, एचएसएलसी और इक्विवेलेंट एग्जामिनेशन, एचएसएलसी पास होइक लगी, मैट्रिक पास होइक लगी और फोर व्हीलर ड्राइविंग लाइसेंस राहेक लगी उकर सामने कोनो आसाम के जोनटा जोनटा नेचुरली जोनटा नॉर्मली जोनटा हेरी होइल, नॉर्मली जोनटा आसाम गवर्नमेंट इशू करे ड्राइविंग लाइसेंस, तो फोर व्हीलर के ड्राइविंग लाइसेंस लगी। नेक्स्ट हमनी फिजिकल स्टैंडर्ड के विषय से आलोचना करबै, देखबै, बताबो फिजिकल स्टैंडर्ड का का लगी हमनी के। तो फिजिकल स्टैंडर्ड्स में से फॉरेस्टर 1 के हाइट मेल एंड फीमेल के दोनों टाकर बेलेग बेलेग देवाला है। जनरल, ओबीसी, एमओबीसी, एससी, तीन चार टकर देवाला है 162.56 सेंटीमीटर मेल के और फीमेल के है 150 सेंटीमीटर और ST H STP के रहे 153 सेंटीमीटर। मेल के और फीमेल के रहे 145 centimeter। तो यहाँ देख, एसटी के कितना बेनिफिट है, एसटी के बेनिफिट देख। और हमनी जोन के अधिकार, हमनी के एसटी लागे हमनी के अधिकार, तथापि हमनी एगला नहीं पाइला। बहुत दुख के बात लगे इटा। Next, chest only for men। यहाँ चेस्ट के देवाला है मेन के खाली, जोन कि general, OBC, MOBC, SC, STP, STH सब के एके है। Normal 79 centimeter and expanded, माने नॉर्मल जो सांस नहीं फुलाई के 79 सेंटीमीटर होके लगी और सांस फुलाई के 84 सेंटीमीटर होके लगी। वेट ओकर पीछे फॉरेस्ट गार्ड। फॉरेस्ट गार्ड के मिनिमम हाइट, ऊंचाई होके लगी, जनरल, ओबीसी, एमओबीसी, एससी के होके लगी मेल के 163 सेंटीमीटर से ले 163 सेंटीमीटर और फीमेल के होके लगी 150 सेंटीमीटर और एसटीएच, एसटीपी के होके लगी 153 सेंटीमीटर से सेंटीमीटर और फीमेल के 145 centimeter। Chest only for men, forest guard के खातिर सबके रखे है 79 नॉर्मल में और एक्सपांडेड में 84 सेंटीमीटर। तो आज के वीडियो में हमनी पोस्ट के विषय में इतने जान ली। नेक्स्ट वीडियो में हमनी कंटिन्यू करबे how to apply this job, का कम अप्लाई करे लगी, प्रोसेस का है और का का डॉक्यूमेंट्स लगी, उगला के विषय में हमनी नेक्स्ट वीडियो में पढ़बै, नेक्स्ट वीडियो में देखबै। तो आज इतने रहे और सॉरी, और केइटामान बोले भूला हो। तो एटाके लास्ट डेट कितना है के सबे पूछेन, कोनो पोस्ट निकलले, कोनो स्कॉलरशिप निकलले, लास्ट डेट कितना रही? लास्ट डेट के काहे इंतजार करबा? चाइला है, करते जावा। तो एटाके लास्ट डेट है तोर 25 जून, माने 25 मई से 25 जून तक चलते रही। এটা तो स्टार्ट हो जाए ऑलरेडी, 25 मई से 25 जून तक चली और ओकर भीतरे हमनी के এটা सबमिशन करे लगी निजर फॉर्म, जितना रिक्वायरमेंट सब फुलफिल करके हमनी के सबमिट करे लगी। और वेबसाइट लगे, जोनटा ऑनलाइन फॉर्म सबमिशन होय, ओटाकर वेबसाइट लगे www.slprbassam.in। और सबसे अच्छा बात इठू लगे कि এই पोस्ट गिलाकर खातिर अप्लाई करे के लिए नो फीस रिक्वायरमेंट, कोनो तरह के फीस देख नहीं लगी। फ्री है, अप्लाई करा, एक बार ट्राई तो करा। मोह करबो तोहनी भी करा। तो राउर के वीडियो अच्छा लगले तो ज़्यादा से ज़्यादा इके शेयर करा, ताकि ज़्यादा से ज़्यादा हमनी के आदमी मन जान पाई ई पोस्ट के बारे में और अप्लाई कर पाई। धन्यवाद।